తీసుకొని గౌరవనీయులు మన హ్యాండ్లూమ్ కార్పొరేషన్ చైర్మన్ మాజీ శాసనసభ్యులు మరి అదేవిధంగా ఈ కార్యక్రమంలో పాల్గొన్నటువంటి అక్కా చెల్లెళ్ళు అన్నారాయులు हमारे बहनों भाइयों అందరికీ పేరు నమస్కారం। ఈరోజు సంగారెడ్డి పట్టణంలో అనేక అభివృద్ధి కార్యక్రమాలను ప్రారంభం చేసుకోవడం జరుగుతుంది। ముఖ్యంగా 58 జీవోలు ఉచితంగా పట్టాలిచ్చే కార్యక్రమం కానీ, కళ్యాణలక్ష్మి షాదీ ముబారక్ చెక్కులు కానీ, మా వికలాంగులకు 4,000 రూపాయల ఆసరా పెన్షన్ ప్రారంభించే కార్యక్రమం కానీ, అదేవిధంగా ముస్లిం మైనారిటీలకు స్వయం కార్యక్రమాల్లో భాగంగా సెల్ఫ్ ఎంప్లాయ్మెంట్ లో భాగంగా వారికి 1,00,000 రూపాయలు ఎలాంటి అప్పులు కానీ బ్యాంకు లోన్ కానీ గ్యారంటీలు షూరిటీ లేకుండా నేరుగా 1,00,000 రూపాయలు ఇచ్చే కార్యక్రమాన్ని సంగారెడ్డిలో ప్రారంభం చేసుకున్న సందర్భంగా మీ అందరికీ శుభాకాంక్షలు, ధన్యవాదాలు తెలియజేస్తాను। అదేవిధంగా ఈరోజు క్రైస్తవుల సమాజ స్థలానికి 5 ఎకరాల భూమిని, 6 ఎకరాల భూమిని, అదేవిధంగా 6 एकड़ जमीन आज आप बुलाए, इसके लिए भी आपका मुबारक बोलना चाहता हूँ। सीता प्रभाकर साहब ने इसके लिए बहुत मेहनत करा। संगारेड्डी आज परसों पिछले साल में सदाशिवपेट नदी कब्रिस्तान के लिए नेशनल हाईवे पे 5 एकड़ जमीन दिए। वहाँ तो 4 करोड़ में 1 एकड़ था, 20 करोड़ का जमीन को नेशनल हाईवे पे सीता प्रभाकर साहब दिल्ली से आपके लिए कब्रिस्तान के लिए सदाशिवपेट में 5 एकड़ जमीन दिलाया। आज संगारेड्डी में पिछले 2 महीने से मेरे पीछे कलेक्टर साहब के पीछे पड़ के आज 6 एकड़ जमीन संगारेड्डी में आपके लिए दिया है। అదేవిధంగా సమాజ స్థాయి కోసం ఆలోచించిన అద్భుతాలకు కాంగ్రెస్ పార్టీ ఆయా అబద్ధాలకు మధ్య పోటీ జరుగుతూ ఉంటుంది। ప్రజలు ఆలోచించారు, కేసీఆర్ గారు చేసిన పనులు కళలు ఎదుగుతూ ఉన్నాయి। కళలు ప్రతిరోజు వచ్చే రామగిరి చూడండి, అందుకున్న కళ్యాణలక్ష్మి చూడండి, మీరు అందుకున్న కేసీఆర్ గిట్లు చూడండి, ప్రతి పంటకు వచ్చే రైతు బంధు గురించి ఆలోచించండి। కాంగ్రెస్ 50 అధికారంలో ఉంటే చేయలేదు, లేదు అధికారంలో ఉన్న రాజస్థాన్ చరిత్రులు 4,000 రూపాయలు జమీన్ ఆస్మాన్ పడుతుంది। ఆడ 1000 రూపాయలు ఇస్తే కేసీఆర్ మా దివ్యాంగులకు 4,000 రూపాయలు ఇస్తున్నాడు। ఇది కేసీఆర్ దివ్యాంగుల మీద ఉన్న ప్రేమ, ఇది పేదల మీద ఉన్న ప్రేమ నిదర్శనం అని చెప్తే మనం చేస్తా ఉన్నాం। అందువల్ల మన దివ్యాంగులు మన సంగారెడ్డి జిల్లాలో 15,030 మంది దివ్యాంగులు సంఘంలో మీకు చెప్పాలి। మనకు అన్నం ఎవరైతే సర్ది తిన్న రేవులో సాగుతుంది, అన్నం పెట్టిన కేసీఆర్ మనం కాపాడుకోవాలా? ఈ దేశంలో 4,000 ఇస్తున్నాడు, 750 రాజస్థాన్, కాంగ్రెస్ గవర్నమెంట్ రాజస్థాన్ 750, కర్ణాటకలో 1000, ఇక గుజరాత్ మోడీ గారి సొంత రాష్ట్రంలో 600 రూపాయలు 600। మరి కేసీఆర్ 4,000 రాదు, పక్క పొండు ఏమైతుందో తెలిస్తే కదా మన గొప్పదాన్ని అర్థమయ్యేది। పక్క పొండు ఏమైతుందో తెలిస్తే మన కేసీఆర్ మన కోసం ఎంత చేసిందో అనేది అప్పుడు అర్థమైంది। ఆ గెలవతే ఏమవుతుంది, 4 ఇచ్చింది 5 ఇస్తే బాగుందేమో, రేపు అంటే కాంగ్రెస్ ఆగితారు। మరి ఇతర ఇచ్చిన బాబు ముందు కర్ణాటక 4,000, కర్ణాటక 4,000, ఛత్తీస్గఢ్ 4,000, నువ్వు గవర్నమెంట్ ఉన్నాడు చెప్పొద్దు, పక్క పొండు అధికారులు ఉంటే ఏమైంది, రేపు ఏమో ఇస్తారు ముందుకే నమ్మవా, గంట ఎదురమా, గంట హాయాలని మీ అందరినీ పేరుగా కోరుకుంటూ మరి మీ అందరికీ శుభాకాంక్షలు। ఆర్డీఓ గారితో, అదేవిధంగా మా మున్సిపల్ అధికారులతో, మహిళలతో లాస్ట్ దాకా చెట్లు ఇచ్చినట్టే చెట్లు లేకుండా పంపొద్దు, అందరికి ఇచ్చినట్టే ఆర్డీఓ గారు ఈరోజు ప్రారంభించబోతా ఉన్నారు। 24 గంటల కరెంటు, కళ్యాణలక్ష్మి, షాదీ ముబారక్, ఇంటింటికి ప్రతిరోజు తాగునీరు, ఇలా ఎన్నో కార్యక్రమాలు, రైతు బంధు, రైతు బీమా, మిషన్ కాకతీయ, ఆరోగ్య లక్ష్మి,
ఇక ఆరోగ్యశ్రీ లాంటి ఎన్నో కార్యక్రమాలు ముఖ్యమంత్రి గారు చేస్తూ వచ్చారు. మరి మనం ఏం చేయాలేమో అద్భుతాలు సృష్టించారు, కాంగ్రెస్ ఏమో అబద్ధాలు ఆడుతున్నారు. ఏమాడతారు? ఏమేమి ఇచ్చేస్తాం అధ్యక్షుడు మాట్లాడుతున్నారు. ఆకలి అన్నం పెట్టి మహాప్రభు అంటే 10 ఏళ్ళు అధికారంలో ఉన్నప్పుడు అన్నం పెట్టే చేతగాని కాంగ్రెస్ పార్టీ, రైతుల ఆత్మహత్యలు రాష్ట్రాన్ని మార్చిన కాంగ్రెస్ పార్టీ, తాగడానికి నీళ్ళు చేతగాని కాంగ్రెస్ పార్టీ, రైతులకు పగటిపూట 4 గంటల కరెంటు కూడా ఇవ్వడం చేతగాని పార్టీ. ఇవాళ మేము మీకు గోరుముద్దలు తెలిపిస్తాం, మీకు అరచేతిలో వైకుంఠం చూపిస్తామని అందమైన అబద్ధాలు అంటూ డిక్లరేషన్ మీద డిక్లరేషన్ చేస్తున్నాం. మనం ఆలోచించాలి. ఇలా కేసీఆర్ కూడా చేసి చూపిండు. 2000 పెన్షన్ వచ్చేది కరెక్ట్ కాదా? 4000 ఆసరా పెన్షన్ మా దివ్యాంగులకు ఇచ్చేది నిజం కాదా? కేసీఆర్ టిక్టాక్ చేసేది నిజం కాదా? ఇలా 87% రెవెన్యూ సర్కార్ గవర్నమెంట్ రెవెన్యూ సర్కార్ 87%. 13 పైసలు సంగారెడ్డి ఆసుపత్రిలో నెలకు 800-900 గదిలు లేకున్నాయి. జహీరాబాద్లో, నారాయణఖేడ్లో, అందోలో, బటాన్చెరులో ఇంత మంచి సౌకర్యం చేసేలాగే ఇలా గడిబోలు ప్రైవేట్ దొరకలేదు. ఆనాటి కాంగ్రెస్ ప్రభుత్వ హయాంలో పూటకు ఒక దవాఖాన వచ్చింది, గల్లీకి ఒక ప్రైవేట్ ఆసుపత్రి. ఈరోజు సంగారెడ్డిలో కూడా ఇస్తా ఉన్నాం. 3 పక్కనే ఇచ్చాం. హిందువులు, ముస్లింలు, క్రైస్తవులు 3 శ్మశాన వాటికలకు వరుసగా సదాశివపేటలో డబ్బులు ఇచ్చి, కాంపౌండ్ వాళ్ళు పెట్టించి, కరెంటు తెచ్చి, బోర్ మోటార్ పెట్టి మరి సదాశివపేటలో అన్ని సౌకర్యాలు కూడా చేసిన విషయాన్ని అందరికీ తెలుసు. जैसा सदाशिवपेट में करे आज आपको जैसे जमीन दे रहे वैसे यहाँ भी सहूलत करेगी आपके लिए। इसका कंपाउंड बनाना, बिजली लाना, पानी का इंतजाम भी करना है और जो भी वहाँ पर और इंतजाम करना है वो समाजस्थान और कब्रिस्तान में भी अच्छी तरीके से आपके लिए करके देंगे। आज मैं एक ही बात बोलना चाह रहा हूँ हमारे बहनों को, बुजुर्गों को, भाइयों को। आप सोचिए ऐसा जैसे शादी मुबारक स्कीम दुनिया में कहीं है ऐसा? मेरे साथ कोई महाराष्ट्र के दोस्त भी आए आज हैदराबाद से, वो गाड़ी में बोल रहा था हमारा महाराष्ट्र में तो गरीब लड़कियों का शादी हो तो 1 पैसा भी नहीं देते। महाराष्ट्र छोड़ो कहीं और है दुनिया में? सिर्फ और सिर्फ केसीआर साहब ने जैसा हिंदुओं के लिए कल्याण लक्ष्मी दिए वैसा मुसलमान घरों में गरीब लड़की के शादी के लिए आज 1 लाख रुपया दे रहा है। आज तक तेलंगाना हुकूमत में रियासत में 1 नहीं 2 नहीं 2,55,000 शादियों के लिए आज सीएम साहब ने मदद करी। इसके लिए हुकूमत ने 2,130 करोड़ रुपए आज तक खर्च करे। ये मामूली बात नहीं होता है। आज गरीब माँ लोगों को लड़की का शादी है तो केसीआर साहब ने थोड़ा भरोसा दिया, कम से कम 1 लाख रुपया तो केसीआर साहब भिजवाएंगे और बाकी का कुछ घर में देख लेते हैं। इसके पहले तो कोई हुकूमत भी नहीं थी और ये भी आप लोग जानना चाहिए। आज बच्चे पढ़ने के लिए एक जमाने में तो जब कांग्रेस की हुकूमत थे 1 भी माइनॉरिटी रेजिडेंशियल स्कूल नहीं। आज संगारेड्डी जिले में 16 माइनॉरिटी रेजिडेंशियल स्कूल है। पूरी तेलंगाना में 212 स्कूल है, संगारेड्डी जिले में 16 स्कूल है। देखिए आप सोचिए, खाना कपड़ा लेके बच्चों को इंग्लिश मीडियम में पढ़ा रहे, नमाज भी पढ़ाते, उर्दू भी पढ़ाते। ऐसा कोई हुकूमत में है अपने भारत में? पूरा देश में ऐसा कोई कर सकते? अब कभी भी अपना काम मालूम होना बोले तो दूसरे राज्य का डेटे को मालूम होता है। नहीं तो हमने भी क्या लगता सीएम साहब ने 2 दिया चलो तीसरा दो, 5 दिया 600 दो, 10 दिया 1100 दो। कब पूछते रहते थे, पूछना उसमें तो गलती नहीं बोलता मैं, लेकिन दूसरे रियासत में क्या हो रहा, दूसरे राज्य में क्या हो रहा, एक बात समझिए तो
केसीआर साहब ने हमें लिए क्या दिया, क्या करना चाहता अपने भी मालूम होता है। मैं एक दो बात बोलना चाहता हूँ। कर्नाटक में तो आज कांग्रेस की हुकूमत है। कहाँ कर्नाटक में अपने मुसलमान 90 लाख मुसलमान रहते हैं, अपना आवाम 90 लाख रहता है। वहाँ का बजट है 2100 करोड़। महाराष्ट्र में परसों तक कांग्रेस का अभी बाहर आए, वहां पर है अपना आवाम 1,40,00,000, वहां का बजट है 660 करोड़। आवाम में 1,40,00,000 बजट है 660 करोड़। वेस्ट बंगाल जहां पर तो या कांग्रेस या बीजेपी जो भी नहीं है, वहां दीदी है, ममता दीदी है, वहां अपना पॉपुलेशन है आवाम 2.5 करोड़, 2,50,00,000 मुसलमान का आवाम है, वहां का बजट है 2,100 करोड़। उत्तर प्रदेश अपने भारत में सबसे बड़ी राज्य है, आवाम भी ज्यादा रहते हैं। उत्तर प्रदेश में है मुसलमान का आवाम 4 करोड़, वहां का बजट है 1,700 करोड़। अभी तेलंगाना आवाम कम है, बजट 50 लाख, बजट है 2,200 करोड़ रुपए। अब बोलिए कौन सा सरकार आपके लिए काम कर रहा है? सेक्युलरिज्म पे आपका आप जरा सोचना चाहिए भाई। आज इस देश में क्या माहौल है? उत्तर प्रदेश में बुलडोजर लगा के अपने को गिरा देंगे, कर्नाटक में नींद नहीं आ रहा, महाराष्ट्र में हर दिन लड़ाई हो रहा, कोई राज्य में रात में खाना खा के सोना है तो नींद नहीं आ रहा, कब क्या होगा कोई सुकून से सो रहा भी नहीं है। मैं आपसे पूछना चाहता हूं, साल में अपने तेलंगाना में कभी कहां पर भी कोई कर्फ्यू आया, कोई गड़बड़ हुआ, कोई तकलीफ हुआ, वो हिंदू होने दो, मुसलमान होने दो, सिख होने दो, क्रिश्चियन होने दो, सबके लिए केसीआर साहब ने काम करा। हर साल में हमें आवाम अच्छा खाना मिल रहा, घर में रात में सोने को सो सकते तुम लोग। आज देश में क्या हाल है ये आपको समझना चाहिए, सोचना चाहिए। आज पढ़ाई कौन कर रहा, शादी के लिए कौन मदद कर रहा? आज 1,000 रुपया स्कीम, ना गारंटी ना सिक्योरिटी, कुछ मत दो, 1,00,000 रुपया सीधा सीधा आपके हाथ में रखे, कुछ काम करो, जिंदगी के लिए कुछ रास्ता निकालो, बोलिए 1,00,000 रुपया लगाना है। आज पाकिस्तान के लिए इतने कीमत की जमीन आपके हाथों में आज हम रखे, उसका फैसिलिटीज भी हम बना रहे हैं। ये आपको सोचना है। देखो हमारा बचपन में दशहरा फेस्टिवल रहता, गरीब लोगों के लिए सीएम साहब साड़ी दी जाए, कपड़ा दी जाए, रमजान में भी कपड़ा और साड़ी दी जाए, और क्रिसमस के लिए भी साड़ी कपड़ा दी जाए ना। और मेरी हुकूमत में अपने भारत में ऐसा कोई राज है जैसा सीएम साहब ने, जैसा हुकूमत से दावतें इफ्तार देके सीएम साहब खुद हैदराबाद में देते हैं, जिलों में मिनिस्टर, एमएलए, कलेक्टर, एसपी सब लोग आके दावतें इफ्तार में मांग के बैठ के आपका इज्जत करा रहे, ऐसा कोई हुकूमत में हो रहा है? सोचिए आप लोग, अपना शान में कुछ फर्क नहीं आया सीएम साहब, अपना इज्जत को बढ़ाया सीएम साहब, अपने रीति रिवाज को आप सीएम साहब अच्छी तरीके से समझ सकते हैं, इस बात से आपने कितना अच्छा इज्जत मिला, विवाह बनाने के लिए पैसे सेंक्शन कर रहे हैं। हर जगह एक ही गुजारिश करना चाहता हूँ, लोग आते फिर कांग्रेस वाले अच्छे अच्छे बात होते हैं, बातों से कुछ फायदा नहीं है। अपने आपके सेवा कौन कर सकता है, आपके लिए कौन सोच सकते हैं? सीएम साहब तो हमें एक ही सिखाया, या हिंदू या मुसलमान या सिख, जो गरीब है उनके लिए काम करो, जो गरीब है उनको करीब ले, जो गरीब है उनको मेहमान समझ के उनका मदद करो, बोलते हमारा सीएम साहब। सीएम साहब ऐसा कभी बोला नहीं, वो तो पक्का हिंदू है सीएम साहब, पक्की सच्ची हिंदू है सीएम साहब, फिर भी मुसलमानों का मदद करता, क्रिश्चियन का मदद करता, सिख का भी इज्जत करता है, सब कुछ का मदद करते, सब कोई का इज्जत करते हैं सीएम साहब के। ऐसे सीएम साहब के लिए आप लोग दुआ करना चाहिए।
ऐसे ही सीएम साहब फिर तीसरी बार सीएम बना, यहाँ पर सरकार ने ये पार्टी को जिताने का जिम्मेदारी आपका। अरे आपका एमएलए तो कोई मिलता नहीं, कहाँ रहता किसी को मालूम नहीं, उसका फोन नंबर किसी को मालूम नहीं, कभी मिलना है तो कोई मिल सकता हमको। अरे बाहर भी गए तो आपके साथ चले, आपके बाहों में रहने चिंता करवाना चाहिए, नजदीक तो भी आपके साथ काम करे, हमारे पीछे पड़ के आपका सेवा करवाए। आप लोग सोचना चाहिए, न जीते न हारे, वो तो आपका सेवा करते जा रहे हैं, जीते तो भी करे, हारे तो भी आपका सेवा करेंगे। कहाँ रहे तो हमारे ऑटो वाला इन्हें घर बता सकते हैं, चला स्पीड में बैठ के ऑटो में बैठ के जाओ, चिंता करवा करके कर बोलो तो करते रहे, आपके गले सबके घर को लेके जाएगा ऑटो वाला, उनका एड्रेस किसको मालूम है, कभी सेवा मिल सकता आपको? भाई आप सोचना चाहिए। मैं किसी के लिए नहीं बोल रहा हूँ, आज ये गर्म से ये 10वीं तक नहीं 12 तक करके सीएम साहब है, जूनियर कॉलेज भी उसमें रहती है, फिर 10वीं बात छोड़ दिए तो क्या होता, बच्चे घर में आके फिर कोई काम पे लग जाए। बोलते हैं कांग्रेस वाले हम तो ये है सेक्युलर है वो है, अपने खानों में खूब करते हैं कांग्रेस वाला। हमारे बुजुर्गों से एक बात पूछना चाहता हूं मैं, 70 साल के कांग्रेस की हुकूमत में क्या दिया कांग्रेस पार्टी ने अपने लिए? दिया आपको ऑटो रिक्शा ड्राइवर बनाए, नहीं तो पंक्चर दुकान में काम करने के लिए दिए, क्लीनर बनाए लाठी पे, ड्राइवर बनाए अपने को, नहीं तो मौज बेचने के काम दिए। और कुछ काम मिला? कोई सरकारी दफ्तर में नौकर मिला? कोई बच्चों का पढ़ाई हुआ? कोई घर में रोशनी हुआ? सिर्फ सेक्युलरिज्म के नाम पे अपने वोटों को लूट लिया कांग्रेस पार्टी ने। कुछ क्या लिया बोले तो मुसलमानों को गरीबी दिया, गरीबी हटाए नहीं, आपके घरों में रोशनी आई नहीं, सिर्फ गरीबी दी। आज सीएम साहब ने 212 स्कूल रखने से इतना अच्छा पढ़ाई हुआ, आप देखिए इसका फायदा आप और 4-5 साल के बाद देख सकते हैं। अभी बच्चे 10वीं तक आ गए, कोई 11 तक आए, कोई इंटरमीडिएट में आ गए, कल आगे 4-5 साल में डॉक्टर्स, इंजीनियर्स बड़े बड़े नौकरी करते हैं, सरकारी दफ्तर में नौकरी कर सकते हैं। इसके पहले उर्दू में पढ़े तो आज आईटी में उर्दू चलेगा, बेचते हैं, दुनिया में नहीं चल सकता। सीएम साहब ने उर्दू जबान को भी बचाए, बच्चों को इंग्लिश मीडियम में पढ़ाया। आज पूरा भारत में जितने माइनॉरिटी रेजिडेंशियल स्कूल है, सिर्फ तेलंगाना में उससे ज्यादा है। ये बात आप सोचना चाहिए। और अच्छा आपको समझने के लिए मैं ये ओके मोहम्मद नागा बेगम, ओके ओके सुल्ताना गांधी, आयशा सुल्ताना, गौसिया बेगम, ओके मां सनी ओके
ఇప్పుడు మరి గౌరవ రాష్ట్ర శాఖ మంత్రి గారు 050 ఇప్పుడు చేస్తున్నారు. ఇది మంచి కార్యక్రమం. ప్రజావుల సభకు సహాయం చేసుకోవాలి. 058 పట్టాల పంపిణీ లబ్ధిదారులకు అందిస్తున్నారు. నెక్స్ట్ కళ్యాణ